शिवांशु रिकॉर्डिंग स्टूडियो बानावर किशुनगंज। आदो जी के खटिया पर भी, आदो जी के खटिया पर भी ताले के रतिया, आदो जी के खटिया पर भी ताले के रतिया। मनीष आर्या हे गे कैस लेके आइस कोले मान हमर बतिया, कैस लेके आइस कोले मान हमर बतिया, हे गे कैस लेके आइस कोले मान हमर बतिया। यादो जी के खटिया पर बिताले के रतिया, यादो जी के खटिया पर बिताले के रतिया, हे गे यादो जी के खटिया पर बिताले के रतिया। पहिले नजरिया में मार दही मतिया, यादो जी के खटिया पर बिताले के रतिया, यादो जी के खटिया पर बिताले के रतिया, हे यादो जी के खटिया पर बिताले के रतिया, यादो जी के खटिया पर बिताले के रतिया। यादो जी के खटिया पर भी, यादो जी के खटिया पर भी कंचन राज बिताले के रतिया। खटिया पर बिताले के रतिया, यादो जी के खटिया पर बिताले के रतिया, यादो जी के खटिया पर बिताले के रतिया, यादो जी के खटिया पर बिताले के रतिया। यादो जी के खटिया पर भी, यादो जी के खटिया पर बिताले के रतिया। शास्त्री टूनी टाइगर के बनाइले संगतिया, बनाइले संगतिया, बनाइले संगतिया। यादो जी के खटिया पर बिताले के रतिया, यादो जी के खटिया पर बिताले के रतिया, आगे आहिरा के खटिया पर बिताले के रतिया, आहिरा के खटिया पर बिताले के रतिया। शिवांशु रिकॉर्डिंग स्टूडियो बानावर किशुनगंज।